हरिः ॐ इदं विष्णुर्बीजकरामेत्रे धानि दधे पदं समूढमस्यपाग्गुसुरे स्वाहा प्राणाघातनिरुत्ते परधनहरणे संयमसत्यवाक्यं काले शक्त्या प्रधानै युवतिजनकथा मूकभावः परेषां कृष्णास्त्रोतो विभङ्गो गुरुसुतविनया सर्वभूतानुकम्पा सामान्य सर्वशास्त्रे स्वनुपहत विधि श्रेयसामेष पन्थाः महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुण्डरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गं गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। सद्गुरु साईनाथ देवताभ्यो नमः। प्रातः पूजनार्थे गन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि। अथ धूपः